मैं बनाहूँ एकर भाजी, खेड़हा के भाजी ला। ये हरे। जय जोहार संगवारी हो, ये हरे बिहनिया बिहनिया के बेरा अउ मैं लगे हूँ आज साफ सफाई में, काबर कि पूरा कचरा वचरा मन पड़े रहिस ना, एला जला के रखे रहे हूँ, पूरा झिल्ली उल्ली मन हरे। तबे लइका लोग मन ह खऊ खजाना सब खात रहिथे, ते झिल्ली मन ला सीधा फेंकव नहीं मैं ह, पहिली जला लेथों, ओकर बाद ही फेंकथों। कभी इधर उधर सब खातू कचरा में जाथे ना, वो अच्छा चीज नहीं होवय, ना गलय ना सड़य वो सब झिल्ली, ये पेपर वगैरह मन ह। तो पहिली मैं जला वला के ही फेंकथों ओला। अउ ये करा मैं बरबट्टी खुनत हों संगवारी हो, का बरबट्टी मतलब सब्जी लगा रहे हैं ना बाड़ी में, तो सूखा बरबट्टी रहिस हे, ओला सकेल के सब कुचर उचर के रखे हैं। तो मैं ह आज यही काम में भिड़े हूँ, सूखा बरबट्टी खुने बर। बहुत बहुत टाइम लगथे ओला खुनत खुनत, तो थोड़ा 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 कर करके मैं खुनत रहे हूँ। तो संगवारी हो, आज सब्जी में बनने वाला है खेड़हा, खेड़हा मीन्स जरी, एला कथे खेड़हा जरी। अउ मैं बनाहूँ एकर भाजी, खेड़हा के भाजी ला। ये हरे। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सरस्वती सीजी ब्लॉगर में। और मैं सरस्वती आप मन के स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, कैसे हो आप मन हा? आशा करत हूँ आप सब बने बने हो, हम सब बने बने हन। अब मैं नहा धो के आ गए हूँ, काम करत रहे हो ना उदे, तो फुने फाने वाले, तो मैं काम करके आ चुके हूँ। और काम करके बोलते जी, नहा धो के आ चुके हूँ। और बनात हूँ मैं यहाँ खाना। और ड्यूटी वाले तो चल दिस अपन ड्यूटी में, 8 से 1 बजे तक अभी चलत हे, जनगणना ड्यूटी फिर से चलत ना, तो 8 से 1 बजे तक चलत हे बस। तो जाए से पहले वो सब्जी सुधार दे रहिस, आप मन ला दिखाओ ना, खेड़हा अउ जरी ला, तो सुधार के चल दे रहिस हे। तो मैं बनात हूँ खेड़हा के भाजी। ये बहुत अच्छा लगथे संगवारी, मैं एक दिन अउ बनाए रहे हूँ खेड़हा के भाजी, लेकिन आप मन ला दिखा नहीं पा रहे हूँ कि कैसे बनात हूँ तेला। तो अब आज आप मन ला दिखात हूँ कि मैं खेड़हा भाजी ला कैसे बनात हूँ, तो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, सबसे पहली मैं यहाँ कढ़ाई चढ़ा रहे हूँ। कहाँ? वो बाहर में रखे हो ना, जो ग्लास में। एमा बाद डालूँ, काबर कि थोड़ा से मैं यहाँ उबाल के बनात हूँ, ज़्यादा तो नहीं, थोड़ा से उबालूँ मैं। तो मैं अभी पानी डाल देता हूँ, पानी डाल के थोड़ा से उबालबो एला। ते एला तो उबलन देथन, तब तक मैं तिवरा विवरा दाल, अच्छा हाँ, दाल भी जी, एला बनाहूँ मैं तिवरा दाल में। तो तिवरा दाल, ये हरे तिवरा दाल, ज़्यादा नहीं डालो दाल ला, नहीं तो फिर इतना सा बस डालूँ, थोड़ा सा डाल देता हूँ। बस एक सीटी आने तक थोड़ा से पका लूँ, नहीं तो फिर ज़्यादा ही उबल जाती तिवरा दाल। तो भाजी भी उबल गए और दाल में सीटी भी लग गए। फिर मैं एक पानी धो लेता हूँ अभी। धो बर भाजी ल धोवत हूँ मैं, तब तक दाल ला एमा डाल देता हूँ। कढ़ाई में भी डाल के पका सकते हो दाल ला, लेकिन मैं तिवरा दाल ना थोड़ा से पके बर टाइम, कम कम टाइम लगथे, तो मैं एक सीटी लगा दे हूँ। वो भाजी ला भी मैं धो चुके हूँ, अब ये डाल देता हूँ भाजी ला। कर लेथों जी। अच्छा, टमाटर डाल दो हंसिया में। अब ये बघारू में हम भाजी तो पक गई है, एमा मैं डाल दूँ नमक। ज़्यादा ही डालो, काबर कि भाजी थोड़ा से ना तो नमक ज़्यादा हो जाती है। हल्दी, तो कोई भी भाजी हो, मैं हल्दी डाल देता हूँ। अभी कलर अच्छा आती है। कई बार भाजी में मतलब हल्दी डाले नहीं करे। भाजी दूसरा कढ़ाई ले हमें। तो तेल ह गरम हो गए, एमा डालथन हमन ह लहसुन और मिर्ची। तो मैं डाल दे हूँ लहसुन और मिर्ची ला। एमा भी अब कुछ नहीं डालों, काबर कि भाजी में डाल चुके हों, तो नमक भी नहीं डालों। बाद में टमाटर बहुत गल गे, अब एमा डालहूँ मैं हा ये भाजी ला। तो भाजी के रेसिपी कैसे लागिस संगवारी हो, कमेंट करके बताहू। अउ अच्छा लगिस होही त लाइक सब्सक्राइब कर दो। अउ हाँ, जो नवा संगवारी आहे वो पक्का सब्सक्राइब करके जाओ भाई। अउ आज तक ले मोर वीडियो यहीं तक रहिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलबो नया वीडियो में।